नाज़रीन, मनहड़ो शाख में ज़रई पाणी जी खोट ख़िलाफ़ आबादकारनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾिसूं था हिन रिपोर्ट में। जीअं त मनहड़ो प्रेस क्लब अॻियां मनहड़ो शाख जे आबादकारनि पारां पाणी जी खोट ख़िलाफ़ सख़्तु एहतजाज कयो आहे। अचो त हितां जे आबादकारनि सां ॻाल्हायूं। जीअं त यूसुफ डारी मोरी तक़रीबन 3 ॾींहंनि खां बंदि पई आहे। केले जो फसल तबाह थी वियो आहे। माण्हू परेशान आहिनि। हिते मनहड़ शहर में माण्हुनि वटि पीअण जो पाणी कोन्हे को। बराए महिरबानी करे असां आला अख़्तियारनि खे चवंदा त कीअं जीअं बि करे जल्दी में जल्दी यूसुफ डारी मोरी खोलनि त जीअं शहर वारनि खे पाणी मिले। गुज़िरियल 3 ॾींहंनि खां असांजो पाणी बंदि आहे। मनहड़े शहर में पीअण जो पाणी न आहे। असां इरिगेशन चीफ ऐं AC साहब खे ख़ुसूसन दरख़्वास्त था कयूं त हू अचनि विज़िट कनि असांजे फसलनि खे ॾिसनि। असांजे शहर मनहड़ो में पीअण जो पाणी न आहे। यूसुफ डायरी रेगुलेटर गुज़िरियल 3 ॾींहंनि खां बंदि आहे। असांजे केले जे फसल खे वॾो नुक़सानु थिए पियो। जीअं त हींअर ताज़ो जेका हथरादू पाणी जी खोड़ थी आहे रोहिड़ी कैनाल दाद डिवीज़न यूसुफ डायरी रेगुलेटर मां जेका मनहड़ो शाख निकिरे थी, जंहिं ते 16,000 एकड़ ज़मीन जेको आहे इहा शाख सैलाब करे थी। इन जेको शाख ते सरासरी जेको घणे खां घणो फसल असांजो केले जो आहे ऐं उन खां पोइ कमद आहे। ॾिठो वञे त पूरो महीनो मुसलसल रेगुलेटर ते पाणी कोन्हे को। मनहड़ो शाख बंदि आहे ऐं केले जो फसल मुकमिल तबाह थी चुको आहे ऐं उन खां पोइ कमद ऐं केले जा ऐं ॿिया बि उन खां सवा फसल उहे बि सोकण जो शिकार बणिजी चुका आहिनि। को बि ऑफिसर हिन तरफ़ तवजो नथो ॾे। हीअ हथरादू खोट आहे। जेकॾहिं वाराबंदी आहे त उहा शेड्यूल ते हुअणु खपे। पोइ ते पुछड़ी ऐं मुंड में रेगुलेटर हलनि पिया। उन्हनि खे 15 ॾींहंनि जो वारो आहे। असांखे पूरो महीनो थी वियो आहे ऐं हिन मनहड़े शाख खे पाणी न मिलियो आहे। असां CM खे, चीफ सेक्रेटरी इरिगेशन, AC इंजीनियर खे रिक्वेस्ट था कयूं त जल्द जल्द हिन तरफ़ तवजो करे। 4 हफ़्ता थिया आहिनि जेको बंदि पई आहे। पाणी कोन्हे। केलनि जा फसल सुके पिया आहिनि। मनहड़ जो वाटर सप्लाई में पाणी कोन्हे। माल मरे पियो सफ़ा। उन केलनि जो फसल तबाह पियो थिए। गाह सड़ी आहे, फसल सड़ी आहे। ॿिया हेठि बि शाखूं हलनि पियूं, मथे बि शाखूं हलनि पियूं। मनहड़ो शाख बंदि पई आहे। 4थो हफ़्तो आहे। अचे पियो जेको पाणी बंदि पियो आहे। महिरबानी करे शाखूं खोलियो वञे। पानी जे लाइ तरफ़ीमो आहे। महीनो थी वियो आहे। शाख बंदि लॻी पई आहे। माल बुख थो मरे, उञ थो मरे ऐं पाणी जी तमामु सख़्तु खोट आहे। असां भरे भरे बेज़ार थी पिया आहियूं। खारो पाणी आहे मनहड़ में जेको पीए थो उनखे दस्त थी था पवनि। महिरबानी करे असांखे शाख खोले ॾियो। कैमरामैन अमजद अली भाटी सां गॾु गुलाम अहमद भाटी, KTN न्यूज़ मनहड़ो।